अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। साईं तव्हांजो नालो छा आहे? मुंहिंजो नालो शाइर फ़कीर इलाही बख़्शिश शर। साईं तव्हां शाइर पाण छॾायो था, शाइर आहियो? साईं फ़कीर आहियां, मौलवी आहियां, क़ुर पाक जो दीदार कंदो आहियां, पढ़ंदो आहियां, निमाज़ पढ़ंदो आहियां, तस्बीह पढ़ंदो आहियां। छाते छाते तव्हांजा शाइर ठहियल आहिनि? मुंहिंजा शाइर मर्दनि ते, औरतनि ते, नंढनि ते, पखियुनि ते, ढोरनि ते, जानवरनि ते मुंहिंजा बैत आहिनि। अल्लाह साईं जे तरफ़ां इहा ॾात मिली आहे। साईं हिकु औरत ते ॿुधायो। औरत जे इश्क में कंडा थी किरोड़, मूर न कजाए मोहब्बत लॻी वेंदई लोड़। फासी वई फ़कीर चई त महांगा ॾिसंदे मोड़, ख़ुशी वेंदई खाक थी गमसान ॾिसंदे गोड़। तोड़े खाईंदे कुकड़ बोड़ त बि शिरक भरींदे शर चवे। वाह वाह, ॿियो को आहे औरत ते? हा, मर्दनि जे मेले में औरत अचे छो, मर्दनि जे मेले में औरत अचे छो। कारी आ त कुसी वञे बाक़ी बचे छो, मुंहुं न चढ़े कंहिं मर्द जे त मर्द मचे छो। पर्दो तस त पर्दो करे बाक़ी नांगण नचे छो, अखियूं खणे न कंहिं गरीब ॾे त गरीब गचे छो। अहिड़ी ॾाइण विझे ॾचे छो जेका कुहाए कंधारनि खे। महिरबानी साईं, महिरबानी।